बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। रात को ये आयात पढ़ें, हर बीमारी से शिफा मिलेगी। जो शख्स इन दुआओं को एक बार पढ़ेगा उससे मौत के अलावा हर किस्म की बीमारी ख़त्म हो जाएगी इंशाअल्लाह। प्यारे दोस्तों, दुआएं समाअत फरमा लीजिए। हो सके तो एक बार मेरे साथ मिलके पढ़िए, इनको याद कीजिए और दूसरों तक ज़रूर शेयर कर दीजिएगा। वइज़ा मरिदतु फहुवा यशफीन। और जब मैं बीमार हो जाता हूँ जिसके बाद शिफा हो जाती है तो वही अल्लाह मुझको शिफा देता है। वनुनज़्ज़िलु मिनल कुरआनि मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल लिल मुमिनीन। और हम कुरान में ऐसी चीज़ें नाज़िल करते हैं कि वो ईमान वालों के हक़ में तो शिफा और रहमत है। कुल हुवा लिल्लज़ीना आमनू हुदन व शिफा। फरमा दीजिए आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मोमिनीन के लिए ये हदायत और शिफा है। ला बअस तहूरुन इंशाअल्लाह लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्द व इन तुब्दू मा फी अंफुसिकुम औ तुख्फूहु युहासिबुकुम बिहिल्लाह फ़यग़फ़िरु लिमन यशाअ व युअज़्ज़िबु मन यशाअ वल्लाहु अला कुल्लि शैइन क़दीर। आमन रसूलु बिमा उन्ज़िला इलैहि मिन रब्बिही वल मुअ्मिनून कुल्लुन आमन बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही ला नुफ़र्रिक़ु बैन अहदिम मिन रुसुलिही व क़ालू समिअना व अताना गुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर। ला युकल्लिफ़ुल्लाहु नफ़्सन इल्ला वुस्अहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत रब्बना ला तुआख़िज़ना इन नसीना औ अख़्ताना रब्बना वला तहमिल अलैना इस्रन कमा हमलतहु अलल्लज़ीना मिन क़ब्लिना रब्बना वला तुहम्मिलना मा ला ताक़त लना बिहि वअफ़ु अन्ना वग़फ़िर लना वरहमना अन्त मौलाना फंसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन। शहिदल्लाहु अन्नहु ला इलाहा इल्ला हुवल मलाइकतु व उलुल इल्मि क़ाइमन बिल क़िस्त ला इलाहा इल्ला हुवल अज़ीज़ुल हकीम। कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्कि तु'तल मुल्का मा तशाअ व तंज़िउल मुल्का मिम्मन तशाअ व तु'इज़्ज़ु मन तशाअ व तुज़िल्लु मन तशाअ बियदिकल ख़ैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। तुलिजुल लैला फिन नहारि व तुलिजुन नहारा फिल लैल व तुख़रिजुल हय्य मिनल मय्यिति व तुख़रिजुल मय्यिता मिनल हय्य व तर्ज़ुक़ु मन तशाअ बिग़ैरि हिसाब। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिस्मिका बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या ज़ल जलालि वल इकराम या हय्यु या क़य्यूम ला इलाहा इल्ला अंत या हुवा या मन ला यअलमु मा हुवा वला कैफ़हु वला ऐना हुवा वला हैसुहु इल्ला हुवा या ज़ल मुल्कि वल मलकूत या ज़ल इज़्ज़ति वल जबरूत या मालिक या कुद्दूस या सलाम या मुअ्मिन या मुहैमिन या अज़ीज़ु या जब्बारु या मुतकब्बिर या खालिकु या बारिउ या मुसव्विरु या मुक़द्दिरु या मुफ़ीदु या मुदब्बिर या शदीदु या मुब्दिउ या मुईदु या मुबीदु या वदूद या महमूदु या मअबूदु या बईदु या करीब या मुजीबु या रकीबु या हसीब या बदीउ या रफ़ीउ या मनीउ या समीउ या अलीम या हकीम या हलीम या करीम या कदीम या अलिय्यु या अज़ीम
या हन्नान या मन्नान, या दयान या मुस्तान, या जलील या जमील या वकील, या कफील या मुकील या मुनील, या नबील या दलील या हादी, या बादियु या अव्वलु या आखिरु या ज़ाहिरु या बातिन, या काइमु या दाइमु या आलिमु या हाकिमु या कादी, या आदिलु या फादिलु या फासिलु या वासिल, या ताहिरु या मुतहिरु या कादिरु या मुक़तदिर, या कबीरु या मुतकब्बिर, या वाहिदु या अहदु या समदु या मन लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। अल्लाहुम्मा अग़फिर ली वहदिनी वरज़ुक़नी वआफ़िनी, हस्बुनल्लाहु व निअमल वकील। जज़ाल्लाहु अन्ना मुहम्मदन मा हुवा अहलु, या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीथ। ला इलाहा इल्लल्लाहुल मलिकुल हक़्क़ुल मुबीन, ला इलाहा इल्ला अन्ता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। अज़हिबिल बअस रब्बन नास इश्फ़ी अन्ता शाफ़ी, ला शाफ़िया इल्ला शिफ़ाउका शिफ़ाअन ला युग़ादिरु सक़मा। अल्लज़ीना यज़्कुरूना अल्लाह क़ियामन व क़ुऊदन व अला जुनूबिहिम व यतफ़क्करूना फ़ी ख़ल्क़िस समावाति वल अर्द, रब्बना मा ख़लक़्त हाज़ा बातिलन सुब्हानका फ़क़िना अज़ाबन नार। फ़क़ालू अलल्लाहि तवक्कलना रब्बना ला तजअलना फ़ितनतन लिलक़ौमिज़ ज़ालिमीन। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम, लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द, मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निही, यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम व ला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ, वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्द व ला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। हर लाइलाज बीमारी का इलाज सिर्फ सूरत रहमान कुरान पाक की इस सूरत से ही मुमकिन है। रात सोने से पहले इसका एहतमाम करें। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अर्रहमान अल्लमल कुरान, खलकल इंसान अल्लमहुल बयान, अश-शम्सु वल कमरु बिहुस्बान, वन नज्मु वश-शजरु यस्जुदान, वस्समाअ रफ़अहा व वदअल मीज़ान, अल्ला ततग़ौ फ़िल मीज़ान, व अक़ीमुल वज़्न बिल क़िस्ति व ला तुख़्सिरुल मीज़ान, वल अर्द वदअहा लिल अनाम, फ़ीहा फ़ाकिहतुन वन नख़्लु ज़ातुल अकमाम, वल हब्बु ज़ुल अस्फ़ि वर रैहान, फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। ख़लक़ल इंसान मिन सल्सालिन कल फ़ख़्ख़ार, व ख़लक़ल जन्न मिन मारिजिन मिन नार, फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। रब्बुल मशरिक़ैनि व रब्बुल मग़रिबैन, फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। मरजल बहरैनि यल्तक़ियानि बैनहुमा बरज़ख़ुन ला यबग़ियान, फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। यख़्रुजु मिनहुमल लुअ्लुअु वल मरजान, फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। वलहुल जवारिल मुनशआतु फ़िल बहरि कल अअलाम,
فبأي آلاء ربكما تكذبان كل من عليها فان ويبقى وجه ربك ذو الجلال والإكرام فبأي آلاء ربكما تكذبان يسأله من في السماوات والأرض كل يوم هو في شأن فبأي آلاء ربكما تكذبان سنفرغ لكم أيها الثقلان فبأي آلاء ربكما تكذبان يا معشر الجن والإنس إن استطعتم أن تنفذوا من أقطار السماوات والأرض فانفذوا لا تنفذون إلا بسلطان فبأي آلاء ربكما تكذبان يرسل عليكما شواظ من نار ونحاس فلا تنتصران فبأي آلاء ربكما تكذبان فإذا انشقت السماء فكانت وردة كالدهان فبأي آلاء ربكما تكذبان ويومئذ لا يسأل عن ذنبه إنس ولا جان فبأي آلاء ربكما تكذبان يعرف المجرمون بسيماهم فيؤخذ بالنواسي والأقدام فبأي آلاء ربكما تكذبان هذه جهنم التي يكذب بها المجرمون يطوفون بينها وبين حميم آن فبأي آلاء ربكما تكذبان ولمن خاف مقام ربه جنتان فبأي آلاء ربكما تكذبان ذوات أفنان فبأي آلاء ربكما تكذبان فيهما عينان تجريان فبأي آلاء ربكما تكذبان فيهما من كل فاكهة زوجان فبأي آلاء ربكما تكذبان متكئين على فرش بطائنها من استبرق وجنى الجنتين دان فبأي آلاء ربكما تكذبان كأنهن الياقوت والمرجان فبأي آلاء ربكما تكذبان هل جزاء الإحسان إلا الإحسان فبأي آلاء ربكما تكذبان ومن دونهما جنتان فبأي آلاء ربكما تكذبان مدهامتان فبأي آلاء ربكما تكذبان فيهما عينان نضاختان فبأي آلاء ربكما تكذبان فيهما فاكهة والنخل ورمان فبأي آلاء ربكما تكذبان فيهن خيرات حسان فبأي آلاء ربكما تكذبان فيهن خيرات حسان فبأي آلاء ربكما تكذبان حور مقصورات في الخيام فبأي آلاء ربكما تكذبان لم يطمثهن إنس قبلهم ولا جان فبأي آلاء ربكما تكذبان
متكئين على رفرف خضر وأبكرج حسان فبأي آلاء ربكما تكذبان تبارك اسم ربك ذي الجلال والإكرام۔ پیارے دوستو، رات سونے سے پہلے ان آیات کو اور سورۃ رحمان کی ایک بار تلاوت ضرور کر لیں، انشاءاللہ ہر بیماری ختم ہو جائے گی، ہر بیماری سے آپ کو شفا ملے گی۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہم سب کو صحت کاملہ عاجلہ عطا فرمائے، ہماری مشکل پریشانیوں کو آسانیوں میں بدل دے، رزق کی کمی کو پورا کر دے اور اللہ تعالیٰ خیر فرمائے، آمین۔ یا اللہ ہم سب کو اپنے نیک بندوں میں شامل کر لے۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہم سب کو نیک عمل کرنے، دعائیں پڑھنے اور اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ میرے ناظرین، ویڈیو پسند آئی ہو تو ویڈیو کو لائک شیئر کرنے کے ساتھ ساتھ ہمارے چینل کو بھی سبسکرائب کر دیجئے گا اور کمنٹ سیکشن میں اللہ تعالیٰ کے 99 ناموں میں سے کوئی ایک نام ضرور لکھ دیجئے گا۔ ملتے ہیں ایک نئی ویڈیو کے ساتھ، تب تک اللہ نگہبان۔